बोल बम जय श्री बोल बम जय श्री बोली बोली ढोलनाथ बाबा की सावन के महीना चले रहतनी बीजी भक्तन के भीड़ होला दे जला भीजी एही खाती बात हम कहतनी निजी होखत थकाने गो काम करी इजी मिकसी में मिस द तनी भांग पीस द हाली कर गौरा चला भक्तन के आशीष द सावन के महीना चले रहतनी बीजी भक्तन के भीड़ होला देह जला भीजी एही खाती काम एगो करतनी इजी होखता थकाने गो काम कर इजी मिकसी में मिस द तनी भांग पीस द खाली कर गौरा चल भक्तन के आशीष द नीतीश राज डीजे प्रेम से बोली मेहंदार वाले बाबा की मंगुरा नवादा भगतन के भीड़ देखी फटता दिमाग गरमी से फेंकता जाटा से झाग तनी किशमिश तनी काजू बेदाम पियत ही दहिया के मिली आराम मिकसी में मिस द तनी भांग पीस द खाली कर गौरा चल भक्तन के आशीष द सावन के महीना चले रहतनी बीजी भक्तन के भीड़ होला दे जला भीजी एही खाती बात हम कहतनी निजी होखत थकाने गो काम करी इजी मिकसी में मिस द तनी भांग पीस द खाली कर गौरा चल भक्तन के आशीष द बोली बोली ढोलनाथ बाबा की मंगुरा नवादा बुझत नहीं कुतरप लियावतनी बर मिक्स करके भांग में बढ़ावा हमरा तर कहे रामा शंकर की बढ़ जाई पोज हो पिए खाती ताकतार मिश्रा मनोज हो मिकसी में मिस द तनी भांग पीस द खाली कर गौरा चल भक्तन के आशीष द सावन के महीना चले रहतनी बीजी भक्तन के भीड़ होला दे जला भीजी एही खाती बात हम कहतनी निजी होखत थकाने गो काम करी इजी मिकसी में मिस द तनी भांग पीस द खाली कर गौरा चल भक्तन के आशीष द